न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा मा। खबर छत्तीसा मा खबर के शुरुआत करबो। कोरबा करतला के ग्राम पंचायत तिलकेजा मा किसान मन ला आघू बढ़ाए अउ जागरूक करे बर दू दिवसीय कार्यक्रम रखे गए रहिस, जेमा तुलाराम अखिल भारतीय किसान संघ के संगठन मंत्री, डॉक्टर विशाल चंद्राकर अखिल भारतीय किसान संघ अउ रामपुर के विधायक ननकी राम कंवर शामिल रहिन। किसान संघ के पदाधिकारी मन के कहना हे कि किसान मन ला ज्यादा से ज्यादा जागरूक करे के कोशिश करबो। किसान मन ला कइसे आत्मनिर्भर बनाबो, कइसे हमन फसल ला उगाबो, पर्यावरण ला कइसे बचाबो, जल संरक्षण कइसे करबो, आजकल बाढ़त महंगाई ले कइसे बांचबो अउ धान के बीज ला कइसे तैयार करबो जइसे मुद्दा म चर्चा होइस। सबो समस्या से बचे अउ छत्तीसगढ़ ह कइसन आघू बढ़य, हमन जगह-जगह शिविर लगा के सबो किसान ला जागरूक करबो। भगवान श्री बलराम के ध्वज ला उतार के कार्यक्रम के समापन करे गइस। ये किसान संघ बना हुआ है कि, और वो किसान संघ, क्योंकि हम किसानों को अन्नदाता बोलते हैं, तो किस तरह से खेती करना चाहिए, किस तरह से देश की सेवा करना चाहिए, उसका एक लक्ष्य है। और अन्नदाता सब बोलते हैं, अन्नदाता को किस प्रकार से संगठित होकर काम करना चाहिए, जिससे ज़्यादा से ज़्यादा ये देश अन्न का भंडार बने। तो इस विषय में चर्चा करते हैं। और जहाँ तक मैं समझता हूँ, इससे मैं थोड़ा दुखी भी होंगे किसान। भारतीय किसान संघ का संगठन में शामिल होकर के संगठन को मजबूत करें और किसानों के उत्थान के लिए शासन की बहुत सारी योजनाएं हैं, उसका लाभ किसानों को कैसे मिले और किसान आत्मनिर्भर बने, किसानों को अपने उत्पादन का सही मूल्य मिले, लाभकारी मूल्य मिले, क्योंकि अभी समर्थन मूल्य भी सरकार नहीं दे पा रही है और भारतीय किसान संघ लाभकारी मूल्य किसानों को मिले, इसके ऊपर प्रयास कर रहे हैं। और आगामी समय में अगर जरूरत पड़ेगी तो केंद्र स्तर पे आंदोलन की भी रचना करेंगे। दो दिन के अभ्यास वर्ग रहिस हे। एमा मुख्य उद्देश्य तो हमर रहिस हे कि जो अपन किसान संघ के पदाधिकारी मन हे, ओला किसान संघ के रीति नीति से अवगत कराना और कैसे हमन अपन संगठन ला गांव-गांव में फैला सकन और अपन गांव ह एक खुशहाल गांव कैसे बने, एकर लिए खेती ला आत्मनिर्भर बनाए बर जैविक खेती, जल संरक्षण, पर्यावरण संरक्षण के साथ-साथ अपन बीजहा किसान कैसे तैयार कर सके और खाद भी अपन खेत बर हम तैयार करन, ताकि हमला बाजार से बिसाए बर मत पड़े। एकर जानकारी किसान मन ला दे गिस। साथ ही कृषि विभाग और हॉर्टिकल्चर विभाग के भी अधिकारी मन ह अपन योजना के जानकारी बताइस।